तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन स्वस्थ हन, मस्त हन संगवारी हो। हम मन एदे आप मन देख सकत हो। तो आज के मोर ब्लॉग है संगवारी हो, मोर मायके में मैं आ चुकी हूँ। तो मोर मायके में ही बनत हवे, ठीक है। तो मैं पहुँच चुकी हूँ अपन मायके कवर्धा, एदे आप मन देख सकत हो। तो एदे बाड़ी तरफ हूँ मैं, अभी ब्लॉग के शुरुआत करे ला बाड़ी तरफ आया हूँ, काबर कि वहाँ पूरा मेहमान आ चुके हवे, तो एकदम कोलबिल कोलबिल होवत हवे ना। तो आज का है आप मन ला बता देत हूँ संगवारी हो। तो आज ये मोर पापा के छेमसी, 6 महीना होगे पापा ला, तो ओखर पूजा मतलब पिंडा विंडा पराथे ना, वैसे टाइप के पूजा होवत हवे। तो सब जने पूरा परिवार आए हन हमन यहाँ कवर्धा, तो वही सब चीज़ चलत हवे, पूजा वूजा की तैयारी, मतलब खाना वाना बनत हे, सब जने आए हन हमन, तो है ना। तो चलो आप मन ला दिखात हूँ आज का का होथे, ऐसे करके पूजा होथे और खाना वाना बनही, पूरा परिवार आए हवन त, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, ठीक है। तो यहाँ पे का बनत हवे माँ? दूध, खीर। खीर बनत हे माँ, पूजा एमा करे वाले। खीर बनत हे। अउ एमा का बनाए हस? पूजा करे वाले पूड़ी, बड़ा, चावल, सब्जी, सब। अउ ये तरफ सब जने चावल से सब्जी साफ करत हे, देख सकत हो संगवारी हो, लाइन से सब बैठे हवे। सब्जी साफ करत, सब सब्जी सुधारत हे। का का सब्जी बनात हो? तो मटर, गोभी अउ आलू, भांटा वाटा सब मिक्स सब सब्जी बनत हे संगवारी हो। अउ ए तरफ पूजा के तैयारी होवत हे, पूजा के पूरा सामग्री आ चुके हवे। अउ ए पास पापा के फोटो आगे। अम्मा करत हे पापा के फोटो के तैयारी, हार वार, कपड़ा बिछाना माँ। पापा है। एदे सब जने तैयारी करत हे तरफ। अउ इहाँ एहर तैयार होवत हे। सब जने एती अदर कचर सब पड़े हे। काय हो? अउ मोर बाबू देख न कैसे करत हवे, खेलत हवे। अउ ए तरफ ए दे चावल बनाबो इसे करके गैस ला चालू करे रहिन हे। अउ ए नानी नाना मन बैठे संगवारी हो, ऐसे करो, हाय करो। अउ ए टूरा मन का तो का खेलत हे संगवारी हो, देख सकत हे। अउ ए दे हमर बाड़ी, मस्त फूल लगे हवे, एक से एक फूल लगाए हवे संगवारी हो मोर माँ ह, मस्त मस्त। सेवती फूल। ये देख, बाड़ी मस्त बड़े चिन्हे, सब चीज लगे हवे, मस्त फूल फूल लगे हवे संगवारी हो। केला के पेड़ हमर पूरा बाड़ी मा, ये दे। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। मस्त पंडाल वंडाल लग चुके हवे, ठीक है। हो चुके संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन मार्केट चले गे रहेन सामान लेबर महाराज के लिए, तो पूजा हो चुके हवे। सब खाए पिए बैठा थे। देह कोनी? ते मोर संग कैसे नहीं गोठियाथे? अभी आज बोले, अब आते साथ पूछो, पूछ ले। ए, मामा को लगा फोन, माफ कर, खाना पीना तो मोरे ला। ए, लगा दे। तो जैसे कि संगवारी हो, आप मन ल बताए रहे हूँ कि आज का है ऐसे करके, तो आज हवे पापा के छेमसी, तो सब जने एदे मिलजुल के बड़ा बड़ा बनाथे, काबर कि बहुत जन ला खाना वाना खाए बर बुलाए ना, तो बड़ा बूढ़ी सब जने मिलके, भाभी अउ दीदी मन ह, मैं भी साथ में बनान लगे हवं थोड़ा से, ऐसे बात नहीं है, पर एदे उमन ज़्यादा करिन भाई, लेकिन मैं कम करे हवं। तो ए तरफ एदे आप मन देख सकत हो, दीदी ये टीचर है, तो वो भी अपन छुट्टी लेके आइस बेचारी आधा टाइम ले, और मोर छोटे बहनी अउ पंदी वाली दीदी भी आया हवय, अउ एदे मोर नानी अउ नाना भी आए हवय। नाना ह बात करत हे काकर सन तो मोबाइल म, अउ का बोलथे, लइका मन ल पूछत रहे, "तुमन का करत रहे?" अइसे करके, "तो मोबाइल खेलत हन" करके बतात रहिस लइका मन ह। अउ एदे हमर पंदी वाले जीजा जी हाय करत हे भाई, ह छट्ठी होइस इंखरे यहाँ। एदे संगवारी हो, ए दही दीदी ह हमर बनाए रहिस गोभी के साग ला, एकदम चटक मटक के दे दीदी, एक चाट चाट के खाइस हे। एक महीना बाद फिर ओकर बाद जमा करके ओती लाइस ना, तो जगह खाली रहिस ना, तो दूसरे तीरन चल दिए। त इमन संगवारी हो बा, पहली तो हमन ला नहीं बताइस हे, अउ गुलाबी गुलाबी के पहिन लिन तीनों झने, अउ हमन ला अकेला छोड़ दिस हवय यहाँ दे। अइसे एमन तीनों झने एकदम रेडी होके आए हवे। तभे तो चूल्हा में लेसावत हन। तभे चकचक नहीं दिखत हे, मैं करिया जाते हूँ ऐसे कह के मैं दुरिहा हवा। आपो मन कुछ बोलना चाहत हो, विशेष टिप्पणी देना चाहत हो? ए स्कूल गे रहिस हवे। ऐसे कि अभी आई है, लेकिन नहीं, गरम गरम खावे त मस्त लगथे। मस्त लगथे ना। तहूँ कुछ बोलना चाहत हो? हाँ, बता ना, ब्लॉग बस बनाथे कहीं ना, एक ठन नहीं, ब्लॉग बस बनाथे कहीं ना। ए, मोर बेटा ल देखे दे। बस निकल, चुटू, चुटू। हाँ, मैं एकदम। त एती बर हमर चाचा ह बाबू ला खिलावत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, एकदम मस्त माहौल बने हे घर में, लेकिन कुछ भी हो। काबर? तो आप मन देख सकत हो संगवारी हो, महूँ बड़ा बनाए ला शुरू हो गे हवं, लेकिन मैं खुद के डिमांड से नहीं, इकर मन के डिमांड से कि तहूँ बड़ा बड़ा बना ना ऐसे करके, तो महूँ थोड़ा से बड़ा बनाए लग गे हवं, लेकिन मोला बड़ा बनाना नहीं आय संगवारी हो, एकर कारण ना मैं दूर रहे हवं। पहली बार हे कि बड़ा बनात हवं ऐसे करके, बहुत कुछ सामग्री बना लेथंव मैं, लेकिन बड़ा मैं कभी नहीं बनाया ना, कैसे बनाथे ऐसे करके, काबर कि तेल छटकथे तो मोला डर लगथे संगवारी हो, एकर कारण से। तो मैं है ना अभी बनाए लग गे हवं, लेकिन अच्छा लगत हे साथ में सब जने मिल के बनात हन तैसे करके। तो मजा भी ऐसे भी साथ में से मिलजुल के बनाबे ना, तेहा वो बताथे ना कैसे कैसे प्रकार से बनाना है, तो थोड़ा सा सीखे भी हूँ मैं, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो, ठीक है। तो अभी हो चुके हे शाम के बेरा संगवारी हो, हमन आ चुके हैं मार्केट दीदी के साथ में कपड़ा खरीदे ला मोर लइका मन बर। तो दोनों झन बर कपड़ा खरीदूँ, ऐसे करके कपड़ा खरीदे ला आए। तो हमर कपड़ा हो चुके हे, पसंद हमन कर चुके हैं संगवारी हो, वो कपड़ा ले भी चुके हैं ना। हमन अभी पेमेंट उमेंट करबो, यहाँ से निकलबो। तो संगवारी हो, मोर आज के वीडियो संगवारी हो छोटे मोटे से हवे, और जो मोर चैनल में नवा हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, और जो मन पुराना हो, मोर चैनल ला लाइक कर दू, कमेंट कर दू, और अपन अपन संगवारी मन मेरन, एक दू झन मेरन व्हाट्सएप में शेयर कर दू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।